Welcome back to economics learning. Today I will discuss Malthus theory of population. Malthus specifically stated that the human population increases geometrically while food production increases arithmetically. इस थ्योरी में यह कहा गया जो कि पॉपुलेशन है पढ़े ना वो ज्योमेट्रिकली लिहाज से बढ़ रही है और जो कि फूड है पढ़े वो अरिथमेटिकली लिहाज से इंक्रीज हो रही है. Human would eventually be unable to produce enough food to sustain themselves. This theory was proposed by Thomas Robert Malthus. Thomas Robert Malthus का ख्याल था कि एहतियाती और मस्बत जांच के ज़रिए आबादी में इजाफे और खुराक की फ्राहमी के दरमियान तवाज़ुन कायम किया जा सकता है. Major elements of the Malthusian theory: population and food supply. First is, according to Thomas Malthus, population grows in geometric progression. इसमें कहा था जो पॉपुलेशन है वो पहले से डबल हो रही है. 2 थे तो 4 हो गया, 4 थे तो 8, 8 से 16 हो गया था. और जो फूड है वो उसकी निस्बत से इंक्रीज नहीं कर रही. यहाँ पे 2 होती है, 4 नेक्स्ट पे 6, 8 एंड 10. इस लिहाज से फूड जो है उसकी प्रोडक्शन इंक्रीज होती है. जो पॉपुलेशन है फूड की निस्बत उसकी ग्रोथ क्या है ज़्यादा है पड़े. इसमें इतनी फूड इंक्रीज नहीं होती जितनी पॉपुलेशन इंक्रीज हो जाती है. नेक्स्ट इज सेकंड, चेक्स ऑन पॉपुलेशन. इसमें ये कहा गया जो पॉपुलेशन रेट है ना वो ग्रेटर है फूड सप्लाई से और इसमें डिसइक्विलिब्रियम हो रहा है. इसके नतीजे में लोगों को ज़िंदा रहने के लिए भी खुराक नहीं मिलेगी. खुराक की कमी, फूड की कमी से लोग जो हैं वो डाई हो जाएंगे. वबाई अमराज, जंगें, स्टारवेशन एंड फमाइन एंड अदर नेचुरल कैलेमिटीज विल क्रॉप ऑफ विच आर नेम्ड एज पॉजिटिव चेक्स बाय माल्थस. ऑन द कंट्रेरी देयर आर मैन-मेड checks known as preventive checks. Third one is positive checks. Nature has its own way of keeping a check on the increasing population. इसमें ये कहा गया जो पॉपुलेशन जब इंक्रीज होती है तो नेचर है ना वो इसको कंट्रोल करती है. इट ब्रिंग द पॉपुलेशन लेवल टू लेवल ऑफ अवेलेबल फूड सप्लाई. वो जो नेचर है ना वो जितनी फूड सप्लाई हो रही होती है पॉपुलेशन को कम करके उतना ही कर देती है. The positive checks include famine, earthquakes, flood and epidemics, wars, etc. Nature plays up when the population growth goes out of hand. Next है number 4, preventive checks. Preventive checks measure such as late marriage, self-control, simple living help to balance the population growth and food supply. इसमें ये कहा गया है कि पॉपुलेशन जो है ना लोग हैं पड़े इनको भी एहतियात करनी चाहिए. जैसे लेट जो शादियां हैं पड़ी वो जल्दी नहीं करें, लेट करें, खुद कंट्रोल करें. जो लिविंग है पड़े सिंपल करें, सादा सी ज़िंदगी गुजारें तो इससे जो पॉपुलेशन की ग्रोथ है वो कंट्रोल हो जाएगी और जो फूड सप्लाई है वो उसके लेवल पे हो सकती है. दीज मेजर not only check the population growth but can also prevent the catastrophic effects of the positive checks. ये जो इक़दामात न सिर्फ आबादी में इजाफे को कंट्रोल करते हैं बल्कि जो मस्बत जांच के तबाह कुन जो होते हैं ना असरात उनको भी रोक सकते हैं. ये नेक्स्ट इज फिफ्थ, population control. Malthus argued that since the population will be larger than the food supply, माल्था जो था ना इसने दलील दी कि आबादी जो है ना खुराक की फ्राहमी से फूड सप्लाई से ज़्यादा है और बहुत सारे पीपल जो है ना फूड सप्लाई की शॉर्टेज की वजह से डाई कर जाते हैं. 6 वन इज माल्थस ट्रैप. द माल्थस ट्रैप इज आल्सो नोन एज द माल्थेसियन पॉपुलेशन ट्रैप, रेफर टू द आइडिया दैट इंक्रीज्ड फूड प्रोडक्शन एज अ रिजल्ट ऑफ एडवांस्ड एग्रीकल्चरल टेक्निक्स क्रिएट्स हायर पॉपुलेशन लेवल. इसका ख्याल था कि जो एग्रीकल्चर है ना टेक्निकें उनको एडवांस टेक्निकें यूज़ करके ना फूड की जो ग्रोथ है ना उसको इंक्रीज़ किया जाए और उसको इंक्रीज़ करके ना पॉपुलेशन के लेवल के बराबर किया जाए. आबादी की ये बुलंद सतह खुराक की कमी का बायस
بنتی ہے. اور اس کا خیال تھا کہ جو خوراک جب بڑھ رہی ہوتی تو آبادی بھی ساتھ میں بڑھتی ہے. اور یہ جو آبادی جب بڑھے گی، جو رقبہ ہے، زمینیں ہیں بڑی، اس میں یہ گھر بنانا شروع کر دیں گے. اس سے جو ہماری زمین ہے جہاں پہ فصلوں بونے کے کراپس اگاتے ہیں تو وہاں پہ گھر بنا لیں گی. نیکسٹ ہے کریٹیسزم آف مالتھیزین تھیوری آف پاپولیشن. فرسٹ از پاپولیشن گروتھ. Malthus prediction have not played out in the real world. Malthus کی جو پیش گوئیاں تھیں نا وہ ریئل دنیا میں پوری نہیں ہوئی. For example, Western Europe population have grown and food production has risen as well due to technological advancement. اس میں یہ کہا گیا ہے، جو مالتھس تھا نا اس نے تھیوری پیش کی تھی کہ جو فوڈ ہے وہ کم ہے، پاپولیشن جو ہے وہ زیادہ ہے. جس ریشو سے پاپولیشن انکریز ہو رہی ہے اس ریشو سے فوڈ انکریز نہیں ہو رہا ہے، جس کی وجہ سے جو پیپلز ہیں وہ ڈائی ہو سکتے ہیں. تو بعد میں جب یورپ، مغربی یورپ ہے، اس میں آبادی میں اضافہ ہوا تو انہوں نے جدید تکنیکی ایگریکلچر جو ہے نا ایڈوانسمنٹ انہوں نے لگا کے جو خوراک ہے نا اس کو پاپولیشن لیول کے برابر کر لیا. اور اس سے ویسٹرن جو یورپ تھا اس نے یہ ثابت کر دیا کہ آبادی بڑھنے سے فوڈ کی کمی نہیں ہوتی بلکہ وہ خود اگانا چھوڑ دیتے ہیں، اس لیے کمی ہو جاتی ہے. اگر اس کی پروڈکشن جدید ٹیکنالوجی کے لیے استعمال کر کے کریں ایگریکلچر میں تو فوڈ کبھی ختم نہیں ہوگی. نیکسٹ از فوڈ پروڈکشن. فوڈ پروڈکشن ہیز سین اے ڈرامیٹک انکریز اوور دا پاسٹ سینچری تھینکس to multiple technological advancements. In many cases, the food production rate has increased more rapidly than the population growth rate. For example, 1913 میں یونائٹڈ اسٹیٹ جو ہے نا اس کی آبادی کا 1/4 حصہ زرعی شعبے میں کام کرتا تھا. ایگریکلچر سیکٹر میں اس کا جو کوارٹر پاپولیشن تھی وہ کام کرتی تھی اور جس کی ٹوٹل جی ڈی پی تھی وہ $100 بلین سے کم تھی. لیکن جو آج ہے نا اس کی پاپولیشن کا 2% سے بھی کم حصہ ایگریکلچر سیکٹر میں کام کرتے اور اس کی جی ڈی پی جو ہے ٹوٹل وہ $14 ٹریلین سے زیادہ ہے. تھرڈ ون از گلوبل ٹریڈ. مالتھس theory on the constraint of food production was based on the limited availability of land at that time. But thanks to globalization, we can now trade goods and services for food. This results in a rise in the amount of food that a country can consume. اس میں یہ کہا گیا ہے ایک کنٹری جو ہے نا اگر اس کی پاپولیشن زیادہ فوڈ کم ہے دوسرے کنٹری کے ساتھ اپنی سروسز یا گڈز کوئی بھی سیل کر کے ایکسچینج کر کے اسے فوڈ حاصل کر سکتا ہے اور اپنی ضروریات پوری کر سکتا ہے. اس سے جو فوڈ لیول ہے وہ انکریز ہو کے پاپولیشن لیول کے ایکول ہو سکتا ہے. جتنی اس کو ضرورت ہوگی، نیڈ ہوگی فوڈ کی تو اتنی پوری ایزیلی ہو سکتی ہے. فورتھ ون از کیلکولیشن. Malthus did not provide calculation for the arithmetic growth of food and the geometric growth of population. Since he came out with his theory, experts have pointed out that the current growth rates are not consistent with the prediction put forth by Malthus.